बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल मुरसलीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। देखने सुनने वालों को अस्सलाम वालेकुम। मैं हूं आपका मेजबान चौधरी दसवां। आप देख रहे हैं यूट्यूब चैनल बफरूश ऑफिशियल। नाजरीन, जो कल बिल पेश हुआ असम्बली में वो बड़ा अजीब सा बिल है। उसमें मैं थोड़ा सा आपको बता कि सबसे पहले तो जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ है और तीनों जो चीफ सर्विसेज हैं, तो उनकी जो मुद्दे मुलाजमत है वो पहले 3 साल थी, अब उसमें 2 साल का मजीद इजाफा करके वो 5 साल तक कर दी गई है। और उसमें जो अहम चीज है, जो बड़ा एक अहम और बारीक नुक्ता है, वो जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ होंगे उनकी जो उम्र है, बलाई उम्र है, जो रिटायरमेंट की उम्र है, वो खत्म कर दी गई है। अब वो पहले 64 साल थी, 63 साल थी, अभी वो बिल्कुल खत्म ही कर दी गई है। अभी एक्सटेंशन भी मिल सकती है, 5 साल तो वैसे इनको एक्सटेंड कर दिया गया और 5 साल मजीद भी एक्सटेंशन ले सकते हैं। जितनी भी एक्सटेंशन ले, उनकी जो मुद्दत मुलाजमत की जो उम्र है रिटायरमेंट की, वो खत्म कर दी गई है। और जो सुप्रीम कोर्ट के जो जस्टिस है, जो जजेस हैं, उनकी तादाद भी बढ़ाकर 34 कर दी गई है। ये बहुत बड़ा एक कदम है। और जो बाकी हाई कोर्ट्स है, उनकी तादाद भी 12 तक ले गए जजेस। पहले वो 7 थे, 9 थे, अभी 12 है। और नाज़रीन, इसमें काफी हंगामा राय भी हुई। अपोजिशन कौमी असम्बली में इजलास में अपोजिशन की हंगामा राय हुई। स्पीकर डाइस का घेराव किया गया और बिल की कापियां फाड़ दी गई। और कौमी असम्बली में शाहद खटक है पीटीआई की और अता तारड़ साहब जो नून के हैं, उनके दरमियान हाथापाई भी और एक दूसरे को उन्होंने मारा भी। जो रिपोर्ट किया जा रहा है, जो रिपोर्ट किया जाए वो यह कि शाहद खटक साहब ने अता तारड़ साहब को चपेड़े मारी हैं। और ये जो कौमी असम्बली से बिल पास हुआ है, ये 25 मिनट में हुआ है नाज़रीन, सिर्फ 25 मिनट लगे हैं। और जो सेनेट से पास हुआ है वो सिर्फ और सिर्फ 16 मिनट्स में। इसमें ना तो कमेटियों को ये बिल भेजे गए हैं, ना इस पर बहस हुई है, ना बात। टोटल 41 मिनट्स जो लगे हैं और उसमें ये सारी कानून साजी पास हो गई है। और जो खबरें आ रही हैं नाज़रीन सुप्रीम कोर्ट से, वो कुछ हौसला अफजा नहीं है। उसमें जो एक तो ये जो चाल चली है हुकूमत पाकिस्तान ने, वो ये चली है कि जो प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी है, उसमें से इन्होंने जस्टिस जो मुनीब अख्तर साहब थे उनको फिर निकाल दिया। अब इन्होंने ये ला बनाया कि जो आईनी बेंच के सरबराह होंगे, उनके बाद जो मोस्ट सीनियर होगा उसे ये बनाएंगे। अगर अमीनुद्दीन साहब इसमें बनते हैं आईनी बेंच के सरबराह, तो उसके बाद जस्टिस जमाल मंदोखेल का नाम आता है। और जमाल जस्टिस मंदोखेल के साथ मोहम्मद अली मजहर साहब, इनका नाम आता है। फिर ये इनमें से एक आदमी, या तो जस्टिस जमाल मंदोखेल या जस्टिस मोहम्मद अली मजहर साहब, इन दोनों में से एक को प्रैक्टिस एंड प्रोसीजर जो कमेटी है उसमें शामिल किया जाएगा। और जो भी चीफ जस्टिस यही अफरीदी साहब हैं, उनके बारे में भी कुछ थोड़ी सी अजीब सी खबरें आ रही हैं कि 26वीं आईनी तरमीम के मामले पर चीफ जस्टिस यही अफरीदी स्टैंड लेने को तैयार नहीं। चीफ जस्टिस के जस्टिस मंसूर अली शाह साहब जस्टिस मुनीब अख्तर से इख्तलाफात हो गए। उन्होंने एक मिनट भी लिखा। उन्होंने पहले उन्होंने कहा था याया साहब को, जस्टिस याया अफरीदी साहब को, कि आप प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी की एक मीटिंग बुलाएं। उन्होंने इनकार कर दिया। जैसे मंसूर अली शाह साहब, मुनीब अख्तर ने वो मीटिंग की, अपने चैम्बर में मीटिंग की, उसमें फैसला किया कि ये जो 26वीं आईनी तरमीम है ये फुल कोर्ट के सामने पेश करेंगे। लेकिन उन्होंने रजिस्ट्रार को भी कहा और उसने काज लिस्ट इसकी लगा दे, लेकिन वो नहीं लगी। मतलब कि जो जस्टिस याया अफरीदी साहब है, उन्होंने ये मुनासिब नहीं समझा। अभी ये कहना कबलस वक्त है, ये जो झगड़ा है मुमकिन है। मैंने पहले भी आपको, हमने दोनों तरफ के जो पॉइंट ऑफ व्यू है, दोनों तरफ की जो सोच है, जो मेरा तजज़िया है, मैंने वही आपके सामने रखना है। एक तो ये कि ये मुमकिन है कि याया अफरीदी साहब समझते हो कि ये अभी टू अर्ली है, ये बहुत बड़ा इकदाम है और ये टू अर्ली है। ये भी एक वजह हो सकती है
کہ اسے جو ہے آج ایک انہوں نے میٹنگ بلائی ہے جوڈیشل کمیشن کی، جس میں 13 رکنیاں اور اس میں 12 رکنیاں شامل کریں گے، کیونکہ 13واں جو ممبر ہوگا وہ آئینی بینچ کا سربراہ ہوگا. تو وہ دیکھتے ہیں کسے بنتا ہے، اور اس میں اس کا جو سیکریٹریٹ ہوگا وہ کانگریس ایجنڈے میں یہی شامل ہے، اور اس میں حکومت کی جو اکثریت ہے وہ ممکن ہے وہ اپنے فیصلے کریں. یہ بھی ممکن ہے کہ یحییٰ افریدی صاحب، یہ صاحب نے وہی جو جسٹس عالیہ نیلم صاحب نے کیا تھا، ہاتھی کے دانت دکھانے کے اور کھانے کے، اور پہلے وہ پیچھے کچھ اور اندر سے یہ بالکل مل، جیسے میں نے اپنے پچھلے ویلاگ میں کہا کہ یہ بھی ہو سکتا ہے کہ یحییٰ افریدی صاحب اور حکومت ایک پیج پہ ہوں، یہ ان سے ملے ہوں اور سارا کمٹمنٹ کر کے یہ آئے ہوں. اور ایک یہ بھی خبر آ رہی ہے کہ یہ جو پہلے ایک پرسیپشن کی گئی تھی کہ جسٹس یحییٰ افریدی نے سید جسٹس منصور علی شاہ صاحب اور جسٹس منیب اختر کے ساتھ انہوں نے میٹنگ کر کے یہ چیف جسٹس آف پاکستان کی آفر انہوں نے قبول کی تھی. اس پہ بھی شکوک و شبہات ہے، لیکن ابھی جو سارے کا سارا معاملہ ہے وہ آج جو جوڈیشل کمیشن کا اجلاس ہوگا اس میں دیکھتے ہیں اونٹ کس کروٹ بیٹھتا ہے، یا افریدی صاحب اس میں کیا سٹینڈ لیتے ہیں. یہ جو ترمیم ہوئی ہے یہ ساری کی ساری تو ود ان نو ٹائم اڑ جائیں گی. جس دن الیکشن کا جو پول ہے، جو وہ بھانڈا پھوڑے گا، مثلا کہ وہ اس کا سارا جو اچھا چٹا ہے وہ سامنے آ جائے گا، ان کی جو ساری کی ساری دھاندلی سامنے آ جائے گی. تو یہ فارم 47 کی اسمبلی ہے، پھر تو یہ ساری کی ساری غیر آئینی ہو جائیں گی، یہ ترامیم ساری کی ساری ختم ہو جائیں گی. اور دوسری بات، اگر 26ویں آئینی ترمیم یہ فل کورٹ کے سامنے آتی ہے تو یہ بھی اڑ جائے گی، پکی بات ہے یہ اڑ جائے گی. اور جسٹس منصور علی شاہ صاحب نے کہا کہ جو 31 اکتوبر کو جو میٹنگ ہوئی اس کے جو میٹنگ سے منٹس ہے وہ بھی سپریم کورٹ کی ویب سائٹ پہ اپلوڈ کیے جائیں گے. حالات 1-2 دن میں بالکل واضح ہو جائیں گے، یہ پتہ چل جائے گا کہ جو جسٹس یحییٰ افریدی ہیں وہ کس سائڈ پہ ہے. جسٹس منصور اور منیب کی کمیٹی کا 26ویں آئینی ترمیم کے لیے فل کورٹ بلانے کا فیصلے پر جسٹس یحییٰ افریدی نے عمل درآمد نہیں کیا. یہ بہت بڑی خبر ہے. اس سے ظاہر ہے جسٹس یحییٰ اپنی مرضی سے چیف جسٹس بنے، نہ کہ چیف جسٹس منیب اور منصور کی رائے سے چیف جسٹس بنے. یہ صدیق جان صاحب نے یہ رپورٹ کی ہے. اور دوسری طرف جو تحریک انصاف ہے اس نے شاہد خٹک صاحب نے کہا کہ تحریک انصاف کا 2 ٹوک موقف ہے کہ وہ کسی بھی ایکسٹینشن کے حق میں نہیں ہے. ہم نے آرمی ایکٹ کی بالکل حمایت نہیں کی. اور ناظرین یہ بات یہاں کرنی چاہیے اور مجھے کرنے دیں کہ یہاں پہ پی ٹی آئی نے کمزوری دکھائی. جیسے انہیں پروٹیسٹ کرنا چاہیے تھا، جیسے انہیں اس کی آرمی ایکٹ کے خلاف جانا چاہیے تھا، یہ نہیں گئے. کہیں یہ بھی تو ملی بھگت تو نہیں، خان کے بغیر انہوں نے ایسے کیا. لیکن خبریں جو آ رہی ہیں، دوسرا موقف وہ ہے کہ خبریں آ رہی ہیں کہ یہ خان سے ملیں گے، اس کے بعد اپنا یہ لائحہ عمل بنائیں گے. اور پی ٹی آئی نے اپنے تمام ٹکٹ ہولڈرز اپنے حلقے میں فائنل کال کے حوالے سے عوام کو موبلائز کرنا شروع کریں اور گھر گھر فائنل کال کا پیغام پہنچائیں. 9 نومبر کو پورے پاکستان کو فائنل کال اور لانگ مارچ کا حتمی لائحہ عمل معلوم ہو جائے گا. تیاریاں تیز کریں. اور علیمہ خان صاحب نے جو بیان دیا ہے، انہوں نے کہا کہ غور سے سن لیں، عمران خان کو باہر نکالنے کا ان کا کوئی ارادہ نہیں ہے. ہم یہ سارا دن سنتے رہتے ہیں خوشخبری آ رہی ہے، کل نکل رہے ہیں، پرسوں نکل رہے ہیں. یہ سب بند ہونا چاہیے. پرامن احتجاج سے عمران خان کو باہر نکلوائیں گے. ناظرین یہ ابھی جو فائنل کال ہے اس پہ بھی قوم تھوڑی سی پریشان ہے کہ یہ کیوں نہیں جلد آ رہی. لیکن 9 نومبر کو جب یہ گرینڈ جرگا ہوگا اس میں ایکسپیکٹڈ ہے کہ عوام بہت بڑی تعداد میں آئے گی، کیونکہ یہ خان نے ڈائریکٹ ان سے التجا کیا ہے اور حکم بھی دیا ہے 34 کروڑ پاکستانیوں کے لیے کہ انصاف کے لیے انقلاب، یہ ان کا نعرہ، یہ ان کا سلوگن ہے.
खान ने कहा कि अब नहीं निकलोगे तो कब निकलोगे? ये हमारी सियासत के लिए नहीं है, ये हमारी बका और सलामती के लिए, ये पाकिस्तान की बला सलामती के लिए आपको निकलना पड़ेगा। नाजरीन, खबरें तो और भी बहुत सी है, लेकिन जो मेन है वो एक तो ये है कि जो कमेटी जो इजलास है आज, जो जुडिशल कमीशन का है, उसमें काफी चीजें सामने आ जाएंगी। ये 3-4 दिन जो है ये बहुत अहम है, ये बहुत ही अहम है, और इसमें सारी चीजें वाज़ेह हो जाएंगी। और खान की रहाई के लिए जो फाइनल कॉल दी जा रही है, मैं आपको ये प्रेडिक्ट कर रहा हूं, मैं आपको ये खबर दे रहा हूं, कम अज कम उससे 8 से 10 लाख लोग आएंगे, और ये वो लोग होंगे जो उधर सड़कों पे सोएंगे, उन्हें खाने पीने की फिक्र नहीं, वो अपना इंतजाम करेंगे। ये जैसा मर्जी, ये बहुत लंबी प्लानिंग है, ये बहुत तगड़ी प्लानिंग है, और खान अनकरीब आ रहा है। और आज जो 5 तारीख है, आज अमेरिका के इलेक्शन भी हैं, उनसे भी कोई अच्छी खबर आ सकती है, लेकिन किसी पे तकिया मत कीजिए। 25 करोड़ अवाम, मेरा आपको यह पैगाम, किसी पे तकिया मत कीजिए। आपने अपने जोरे बाजू पे ये पुरअमन एहतजाज में हिस्सा लेना है और इसे कामयाब करना है और खान का साथी बनना है। और नाजरीन, आखिर में मैं यही कहूंगा कि हमें अपनी दुआओं में और अपने कोशिशों में जितना हिस्सा डाल सकते हैं, फलस्तीन, मजलूम फलस्तीनियों की निजात के लिए, उनकी बहाली के लिए दुआ गो रहना चाहिए और कोशिश भी करते रहना चाहिए। नाज़रीन, अगले व्लॉग तक मुझे इजाजत दीजिए। अल्लाह हाफिज। पाकिस्तान जिंदाबाद, पाक आर्मी पाइंदाबाद।